लिबरेशनच्या नंतर सुद्धा तो प्रश्न सुटलो ना तो म्हणजे मयेचे मालमत्तेचो प्रश्न. मयेचे मालमत्तेचो प्रश्न सोडपा खातीर थंयसरले लोक जे आसा ते अजूनही पारतंत्र्यान असल्या सारखे तांची परिस्थिती जाल्लेली आसा आणि ती सुटपा खातीर मोठ्या उमेदीन भारतीय जनता पार्टीचे सरकार थंयसरल्या लोकांनी आंदोलन करून दिले. आमी स्वताच्या आंदोलनान आसले. पण त्याच्या नंतर सरकारान केलें कितें की मनोहर पर्रीकर त्या वेळार मुख्यमंत्री आसलो. 19 डिसेंबराक करता म्हणलें, काय करूंक ना. दुसरो 19 डिसेंबराक सांगले 19 डिसेंबर पर्यंत करता. अशें करता करता गेल्या वर्सा ह्याचे जो कायदो जो आसा तो तेंच्यांनी कायदो केलो. पण अशें लक्षात येता की खंयचेंच काम जे आसा पळय हे सरकार जे विद्यमान सरकार आसा ते पूर्णत्वाक व्हरना. म्हणजे मयेचे मालमत्ता संबंधीचे सगळे जे प्रश्न आसा ते एक स्वतंत्र अधिकारी नेमून थंयसरले जे लोकांची मालमत्तेचो जो प्रश्न आसा तो सुटोवपाचो सुटयताले. इंग्रजी शाळांचं अनुदान जे चालू आहे आतापर्यंत, जे सुरुवातीला काँग्रेस सरकारने दिलं आणि बीजेपी सरकारने जे चालू ठेवलं ते 17-18 म्हणजे 2017 ते 2018 या शैक्षणिक वर्षापासून पहिलं तर आम्ही ते बंद करू. जर सत्य राहिले जाल्यार आम्ही EDM म्हणजे इलेक्ट्रॉनिक डान्स जे म्युझिक आसा न्ही किंवा रेव पार्टी हेंची आमी पूर्णपणे बंदी घालतले.